महीं नगपन्तानं मदनपरिपन्ति प्रणयिनी प्रभुर्निर्णेतुं ते भवति यतमानोऽपि कथमः। तथापि श्रीकाञ्ची विकृतिरसिके कोऽपि मनसो विभागस्त्वत्पादस्तुतिविधिषु जल्पागयति माम्। कलग्राही पौरन्तरपुरवणी पल्लवरुचां धृतप्रातं यानाम् अरुणमगसामादिमकुरुः समीन्दे बन्दूकस्तबकसहयुद्वा दिशि दिशि प्रसर्पन् कामाक्ष्या चरणकिरणानामरुणिमा। मराळीनां यानां व्यसनकलनामूलगुरवे दरिद्राणां त्राणव्यधिकरसुरोद्यानतरवे तमस्काण्डप्रौढिप्रकटनतिरस्कारपटवे जनौ यां कामाक्ष्या चरणनलिनाय स्पृहयते। वहन्ति सैन्दूरीं सरणिमवनं रामरपुरी पुरन्द्री सीमन्ते कविकमलबालार्कसुषमा त्रयी सीमन्तिन्यास्तनतटनिचोलारुणपटी विभान्ति कामाक्ष्या पदनलिनकान्तिर्विजयते। प्रणम्रीभूतस्य प्रणयकलहत्रस्तमनसः स्मराराधेषूडा व्यधिगृहमेधी हिमकरः ययो सान्ध्यां कान्तिं वहति सुषमाभिश्चरणयोः तयोर्मे कामाक्ष्या हृदयमपतन्त्रं विहरताम्। ययो पीठायन्ते विभूतमुकटीनां पटलिका ययो सौदायन्ते स्वयमुदयबाजो बनितयः ययो दासायन्ते सरसिजभवात्याचरणयोः तयोर्मे कामाक्ष्या दिनमनुवरिवर्तु हृदयम्। नयन्ति सङ्कोचं सरसिजरुचं दिक्परिसरे सृजन्ति लौहित्यं नगकिरणचन्द्रार्तकचिता कवीन्द्राणां हृत्कैरव विकसनोद्योगजननी स्फुरन्ति कामाक्ष्या चरणरुचिसन्ध्या विजयते। वीरावैर्माञ्जीरैः किमपि कथयन्तीव मधुरम् पुरस्तादानं रे पुरविजयिनी स्मेरवदने वयस्येव प्रौढा शिथिलयति या प्रेमकलह प्ररोगं कामाक्ष्या चरणयुगली सा विजयते। सुपर्वश्रीलोलालकपरिचितं षट्पदकुलैः स्फुरल्लाक्षारागं तरुणतरणी ज्योतिररुणैः भृतं कान्त्यम्बोभिः विश्रुमरमरन्दैः सरसिजैः विदन्ते कामाक्ष्या चरणयुगलं बन्धुपदवीम्। रजसंसर्गेऽपि स्थितितमरजसामेव हृदये परं रक्तत्वेन स्थितितमपि विरक्तैकशरणम् अलभ्यं मन्दानां ददपि सदा मन्दगदितां विदत्ते कामाक्ष्या चरणयुगमाश्चर्यलहरीम्। जडालामञ्जीरस्फुरतरुणरत्नां शुनिकरैः निषीदन्ति मध्ये नगरुचिजरे गाङ्गपयसां जगत्राणं कर्तुं मम जननी कामाक्षि नियतं तपश्चर्यां दत्ते तव चरणपादो जयुगली। तुलाकोटिद्वन्द्वक्वनितबनिता भीतिवचसोः विनम्रं कामाक्षी विसृमरमगा पाटलितयोः क्षणं विन्यासेन क्षपिततमसोर्मे ललितयोः पुनीयान्मूर्धानां पुरहरपुरन्द्रीचरणयोः। भवामि दृह्येतां भवनिबिडितेभ्यो मम मुहुः
तमो व्यामोहेभ्यस्तव जननी कामाक्षि चरणौ ययोर्लाक्षाबिन्दुस्फुरनधरना दुर्जडिजडा कुटीराशोणाङ्गं वगति वपुरेणाङ्गकलिका पवित्रीकुर्युर्न पततलभुव पाटलरुचक पराकास्ते पापप्रशमनतुरिणा परशिवे गणं लब्धुं येषां निजशिरसि कामाक्षि विवशा वलन्तो व्यातन् वन्द्यगम्यकमिकां वाचवमुखाः पलाकामालाभिर्नगरुचिमयिभिः परिवृते विनम्रस्वर्णारी विगजगजकालाम्बुदकुले स्फुरन्तः कामाक्षि स्फुटदलितबन्धुकसुकृतः तटिले कायन्ते तव चरणपादोजकिरणाः सरागसद्वेषः प्रसृमरसरोजे प्रतिदिनं निसर्गादाक्रामन् विपुतजनमूर्धान्वमधिकं कथङ्कारं मातः कथय पदपद्मस्तव सदा नतानां कामाक्षि प्रकटयति कैवल्यसरणीम् जपालक्ष्मी शोनो जनितपरमज्ञाननलिनी विकासाव्यासङ्को विपलितजगज्जात्यगरिमा बलपूर्वाद्रिं मे तिलकयतु कामाक्षि तरसा तमस्काण्डद्रोही तव चरणपादोजरमणः नमस्कुर्म प्रेङ्मुन्मणिकटकनीलोत्पलमखः पयोदौरिङ्गद्भिः नगकिरणवेणे धवलिते स्फुटं कुर्वाणाय प्रबलचलदौर्वाणलशिका विदर्गं कामाक्ष्या सततमरुणिम्ने चरणयोः शिवे पाशायेताम् अलगुणितमकूपकुकरे दिनादिशायेतां मम हृदयपातो च विपिने नभो मासायेतां सरसकवितारीतिसरिति द्वितीयौ कामाक्षि प्रसृतकिरणौ देवि चरणौ निशब्दं श्रुच्यन्ते नयनमिव संवृत्तरुचिरैः समैर्जुष्टं शुद्धैरतरमिव रम्ये द्विजगणैः शिवे वक्षो जन्म द्विदयमिव मुक्ताश्रितमुमे द्वितीयं कामाक्षि प्रणतशरणं नौमि शरणम् नमस्यासां सञ्जन्न मुजिपरिपन्ति प्रणयिनी निसर्गप्रेङ्कोलकुरलकुलकालागिशबले न गच्छाय दुग्धो दधिपयसि ते वैद्रुमरुचां प्रचारं कामाक्षि प्रचुरयति पादाब्जसुषमा कदा दूरीकर्तुं कड्दुरितकाकोलजनितं महान्तं सन्तापं मदनपरिपन्ति प्रियतमे क्षणाते कामाक्षि त्रिभुवनपरितापहरणे पटीयां संलप्स्ये पदकमलसेवामृतरसम् ययो सान्त्यं रुचि सततमरुणिम्ने स्पृहयते ययो चान्त्रिकान्तिः परिपदति दृष्ट्वा नकरुचिं ययोः पागोत्रेकं पिबदिशति भक्त्या किसलयं रतिम्ना कामाक्ष्या मनसि शरणौ तौ तनुमहे जगन्नेदं नेदं परमिति परित्यज्य यदिभिः कुशाग्र्यस्वान्तैः कुशलदिशनैः शास्त्रशरणौ गवेष्यं कामाक्षि ध्रुवकृतकानां गिरिसुते गिरामैतं पर्यं तव चरणपद्मं विजयते कृतस्नानं शास्त्रामृतसरसि कामाक्षि नितरां ददानं वैषद्यं कलितरसमानन्दसुधया अलङ्कारं भूमेः मुनिजनमनश्चिन्मयमगा
वयोधेरन्तस्तं तव चरणरत्नं मृकयते मनो गेहे मोहोद्भवतिमिरपूर्णे मम मुहुः दरिद्राणि कुर्वन् दिनकरसहस्राणि किरणैः विदग्धां कामाक्षी प्रसृमरतमो वञ्जनजनक क्षणार्धं सान्निध्यं चरणमणिदीपो जननि ते कवीनां चेतोवन्नगररुचिसम्पर्कि विभुत श्रवन्ति श्रोतावत्पटुमुखरितं हंसकरवैः दिनारम्भ श्रीवन्नियतमरुणच्छायसुभकं मदन्तः कामाक्ष्या स्फुरत् पदपङ्केरुगयुगम् सदा किं सम्पर्कात् प्रकृतिकठिनैनाकिमकुटैः तडे निहाराद्रे अधिकमनुना योगिमनसा विबन्ते सम्मोहं शिशिरयति भक्तानपि दृशाम् अदृश्यं कामाक्षी प्रकटयति ते पादयुगलम् पवित्राभ्यामम्ब प्रकृतिमृदुलाभ्यां तव शिवे पदाभ्यां कामाक्षी प्रसभमभिभूतैः सचकितैः प्रवालैरम्भोजैरपि च वनवासव्रतदशाः सदैवाराप्यन्ते परिचरितनानाद्विजगणैः चिरादृश्या हंसे कथमपि सदा हंससुलभं निरस्यन्ति जाट्यं नियतजडमध्यैकशरणम् अदोषव्यासङ्गा सततमपि दोषाप्तिमलिनं भयोजं कामाक्ष्या परिहसति पादाब्जयुगली सुराणामानन्दप्रबलनतया मण्डनतया न केन्दुज्योत्स्नाभिविसृमरतमकण्टनतया पयोजश्रीद्वेषव्रतरतदया द्वचरणयोः विलासः कामाक्षी प्रकटयति नैषाकरदशाम् सितिं न कान्तीनां नगरजनुषां पादनलिन चवीनां शून्यीनां तव जननि कामाक्षि नमने लभन्ते मन्दारक्रथितनवबन्धुककुसुम स्रजां सामीचीन्यं सुरपुरपुरन्द्रीकचबरा स्फुरन्मध्ये शुद्धे नखकिरणदुग्धाब्धिपयसां वहन्नब्जं चक्रं धरमपि जलेकात्मकतया श्रितो मात्स्यं रूपं श्रियमपि ददानो निरुपमां त्रिदाम्बा कामाक्ष्या पदनलिननामा विजयते नगश्रीसन्नद्धस्तबगनिचितस्वैचकिरणैः पिशङ्कै कामाक्षी प्रकटितलसत्पल्लवरुचिः सतां गम्य शङ्के सकलबलदादासुरतरुः द्वदीयपादोऽयं दुहिनगिरिराजन्यदनये पश्यत्कुर्वन् माञ्जीरजकलकलैकर्मलहरी हवीं श्रीप्रोद्दण्टं ज्वलति परमज्ञानदहने महीयान् कामाक्षी स्फुटमगसि जोहोति सुधियां मनोवेद्यामातस्तवचरणयज्वा गिरिसुते महामन्त्रं किञ्चिन्मणिकडकनादे मृदुजपन् क्षिपन्तीक्षु स्वचं नगरुचिमयं भास्मनरजः नतानां कामाक्षी प्रकृतिपडुरोच्चाद्य ममता पिशाचिं पादोऽयं प्रकटयति ते माद्रिकदशाम् उदीदे बोधेन्दौ तमसि नितरां जग्मुषि दशां दरिद्रां कामाक्षी प्रकटमनुरागं विदधति सितेनाचात्यागं नगरुचिपटेनाग्रियुगली
पुरन्त्रे ते मातः स्वयमपि सरत्येव हृदयम् दिनारम्भः सम्पन्नलिनविपिनानाम् अभिनवो विकासो वासन्त सुखविपिकलोकस्य नियतः प्रदोषः कामाक्षी प्रकटपरमज्ञानशशिनः चकासेद्वत्पादस्मरणमहिमा शैलतनये धृतचायं नित्यं सरसिरुगमैत्रीपरिचितं निदानं दीप्तीनां निखिलजगतां बोधजनकं मुलुक्षूणां मार्गप्रणतनपडु कामाक्षि पदवीं पदं ते पातङ्गीं परिकलयते पर्वतसुदे शनैः स्थित्वा मोहां बुद्धिमतसमारूढमनसः ग्रमात् कैवल्याख्यं सुकृतिसुलभां सौधवलभीं लभन्ते निःश्रेणीमिव जडिति कामाक्षि चरणं पुरश्चर्याभिस्ते पुरमदनसीमन्ति जनाः प्रचण्डार्ति क्षोभ प्रमदनकृते प्रादिबसरित् प्रवाहप्रोदन्ति करणजलताय प्रणमतां प्रतिपाय प्रौढे भवतमसि कामाक्षि चरण प्रसादोन्मुख्याय स्पृगयति जनोऽयं जननि ते मरुद्भिः संसेव्या सततमपि चाञ्चल्यरहिता सदारुण्यं यान्ति परिणतिदरिद्रानशुषमा गुणोत्कर्षान् मञ्जीरजकलकलैतर्जनपटुः प्रवालं कामाक्ष्या परिहसति पादाब्जयुगली जगद्रक्षा दक्षा झलनरुचिशिक्षा पडुतरा सुरैर्नम्या रम्या सततमभिगम्या बुधजनैः त्वयि लीलालोला श्रुतिषु सुरबालादिमुकुटी तटी सीमादामा तव जननि कामाक्षि पदयोः गिरां दूरौ चोरौ जडिमतिमिराणां कृतजगत् परित्राणौ शोणौ मुनिहृदयलीलैकनिपुणौ नखैस्मेरौ सारौ निगमवचसां कण्ठितभव ग्रहोन्मादौ पादौ तव जननि कामाक्षि कलये अविश्रान्तं पङ्कं यदपि कलयन् यावकमयं निरस्यन् कामाक्षि प्रणमनजुषां पङ्गमखिलं तुलाकोटिद्वन्द्वं दददपि च कच्छन्न तुलतां गिरां मार्गं पादो गिरिवरसुते लङ्घयति ते प्रवालं संव्रीतं विपिनविवरे वेपयति वा स्फुरल्लीलं बालतभमधिकबालं ददति या रुचिं साद्यां वन्द्यां विरजयति या वर्धयतु सा शिवं मे कामाक्ष्या पदनलिनपाटल्यलहरी किरज्योत्स्नारीतिं नखमुखरुचाहंसमनसां वितन्वानप्रीतिं विकचधरणाम्बोरुगरुचिः प्रकाशश्रीपातस्तव जननि कामाक्षि धनुते शरत्कालप्रौढीं सच सकलशूरप्रियतमे नकाङ्कुरस्मेरद्युतिविदति गङ्गाम्बसि सुखं कृतस्नानं ज्ञानामृतममलमास्वाद्य नियतम् ऊतञ्चन्माञ्जीरस्फुरणमणिदीपे मम मनोज्ञे कामाक्ष्या चरणमणिहर्म्ये विहरताम् भवाम्बोधौ नौकां जदिमविपिने पावकशिखाम् अमर्त्येन्द्रादीनां मदिमुकुटम् उत्तंसकलिकां जगत्तापज्योत्स्नामकृतकवचपञ्जारपुटे शुकस्त्रीं कामाक्ष्या मनसि कलये पादयुगलीम् परात्मप्राकाश्य प्रतिफलसुञ्जो प्रणमतां मनोज्ञत्वत्पादो मणिमुकुरमुद्रां कलयते
यदीयां कामाक्षी प्रकृतिमसृणा शोधकदशां विधातुं चेष्टन्ते वलरिभुवदूती कचबराः अविश्रान्तं तिष्ठन् अकृतकवच कन्दरपुटी कुटीरान्तप्रौढं नगरुचिसडालिं प्रकटयन् प्रचण्डं कण्डत्वं नयतु मम कामाक्षि तरसा तमो वेदन्तेन्द्रं तव चरणकण्डीरवुबधिः पुरस्तात् कामाक्षी प्रसुररसमा कण्डलपुरी पुरन्द्रीणां लास्यं तव ललितमालोक्य शनकैः नगश्रीभीस्मेरा बहुवितनुते नूपुररवैः समत्कृत्या शङ्के चरणयुगले चाटुरचना सरोजं निन्दन्ती नगकिरणकर्पूरशिशिरा निषिक्तामारारे मुकुटशशिरेखा हिमजलैः स्फुरन्ति कामाक्षी स्फुटरुचिमये पल्लवचये दवादत्ते मैत्रीं पदिकसुदृशा पादयुगले नतानां सम्पत्ते अनवरतमाकर्षणजपः प्ररोगत्संसार प्रसरकरिमस्तम्भनजपः द्वितीय कामाक्षी स्मरहरमनो मोगनजपः पटीयानपायात् पदनलिनमञ्जीरनिनदः वितन्वितानाते मम शिरसि कामाक्षि कृपया पदाम्बोजन्यासं पशुपरिभृत प्राणदयिते बिबन्तो यन्मुद्रां प्रकटमुपकम्पा परिसरं तृषाणानात्यन्ते नलिनभवनारायणमुखाः प्रणामोद्यद्बृन्दारकमुकुटमन्दारकलिका विलोलल्लोलम्प प्रकरमयधूम प्रशुरिमा प्रतीप्तपादाब्ज द्युतिविदति पाटल्यलहरी कृशाणो कामाक्ष्या मम दहतु संसारविपिनम् वलक्ष्य श्रीरुक्षाधिपशिशुसतृक्षै तव नखैः जिकृक्षुतक्षत्वं सरसिरभिक्षुत्वकरणे क्षणान्मे कामाक्षी क्षपितभवसङ्क्षोभकरिमा वशो चैव क्षण्यं चरणयुगली पक्ष्मलयदात् समन्तात् कामाक्षी क्षदतिमिरसन्तानसुभकान् अनन्ताभिर्पाभिः दिनमनुदिगन्तान् विरचयन् आहन्तायाहन्ता मम जरिमदन्तावलहरी विभिन्तां सन्तापं तव चरणचिन्तामणिरसो ददानो भास्वत्ताममृतनिलयो लोहितवपुः विनम्राणां सौम्यो गुरुरपि कवित्वं च कलयन् गदो मन्दो गङ्गाधर महिषि कामाक्षि भजतां तमकेतुर्मातस्तव चरणपद्मो विजयते नयन्तीं दासत्वं नलिनभवमुख्यानसुलभ प्रदानादीनानाम् अमरतरुदौर्भाग्यजननीं जगज्जन्मक्षेमक्षयवितिषु कामाक्षिपतयोः दुरीणामीष्टे कस्तव पणितु माहो पुरुषिकाम् जैनोऽयं सन्तप्तः जननि भवचण्डांशुकिरणैः अलभ्यैकं शीतं गणमपि परज्ञानपयसः तमो मार्गे पान्तस्तव झटिति कामाक्षि शिशिरां पदाम्बोजछायां परमशिवजाये मृगयते जगत्यम्ब श्रीमन्नगकिरणशीनां शुकमयं विदानं बिभ्राणे सुरमुकुटसङ्घट्टमसृणे निजारोण्यक्षौमास्तरनवति कामाक्षि सुलभा
बुधैः संविन्धारे तव चरणमाणिक्यभवने प्रतिमकामाक्षी स्फुरिततरुणादित्यकिरण श्रियो मूलद्रव्यं तव चरणमद्रीन्द्रतनये सुरेन्द्रासामा पुरयति यातो ध्वान्तमखिलं दुनीते दिग्भागान्नभि च महसा पाटलयते महाभाष्यव्याख्या पडुशयनमारोपयति वा स्मर व्यापारेर्ष्या पिशुननिटिलं कारयति वा द्विरेपाणामध्या सयति सततं वादिवसतिं प्रणम्रान् कामाक्ष्या पदनलिनमाहात्म्यगरिमा विवेकाम्बस्रोतस्नपनपरिपाटे शिशिरिते समीभूते चास्रस्मरणहलसङ्कर्षणवशात् सतां चेतक्षेत्रे वपति तव कामाक्षि शरणो महासंवित्सस्य प्रकरवरबीजानि गिरिसुते ददानो मन्द्रास्तबकपरिपाटिं न करुचा वहन् दीप्ताशोणाङ्गुलिभिरबीजां पेयकलिकाम् अशोकोल्लासं न प्रचुरयतु कामाक्षि शरणो विकासी वासन्तः समय इव ते शर्वदयिते न कांशु प्राचुर्य प्रसृमरमरालालिमहितः स्फुरन्मञ्जीरोद्यन्मरकतमग शैवलयतः भवत्या कामाक्षी स्फुटचरणपाटल्यकपटः न तक्षोणाभिज्ञो नगपतितनोजे विजयते दूनानां पङ्कौगं परमसुलभं कण्डककुलैः विकासव्यासङ्कं विदधद परादीनमनिशं न केन्दुज्योत्स्नाभिविशदुर्षि कामाक्षि नितराम् असामान्यं मन्ये सरसिजमितं ते पदयुगम् करेन्द्राय गृह्य तलसगदिलीलासु विमलैः पयोजैर्मात्सर्यं प्रकटयति कामं कलयते पदाम्बोजद्वन्द्वं तव ददपि कामाक्षि हृदयं मुनीनां शान्तानां कथमनिशमस्मे स्पृहयते निरस्ताशूनिम्ना चरणकिरणानां तव शिवे समीन्दाना सन्ध्या रुचिरचलराजन्यतनये असामार्त्यादेनं परिभवितुमेतत्समरुषां सरोजानां जाने मुकुलयति शोभां प्रतिदिनम् उपादीक्षक्ताक्ष्यं तव चरणनामा गुरुरसो मरालानां शङ्के मसृणगतिलालित्य शरणो अतस्ते निस्तन्द्रं नियतममुना सख्यपदवीं प्रपन्नं पादोजं प्रतितटति कामाक्षि कुतुकम् ददाने संसर्गं प्रकृतिमलिनैः षट्पदकुलैः द्विजादिशश्लाघा विदिशु विदद्भिर्मुकुलतां रजो मिश्रैर्पद्मैर्नियतमपि कामाक्षि पदयोः विरोधस्ते योक्तो विषमशरवैरी प्रियतमे कवित्वश्रीमिश्रीकरणनिपुणो रक्षणशनो विपन्नानाम श्रीमन्नलिनमसृणो शोणकिरणो मुनीन्द्राणामन्तक करणशरणो मन्दसरणो मनोज्ञो कामाक्ष्या दुरितहरणो नौमि चरणौ परस्मात् सर्वस्मादपि च परयो मुक्तिकरयोः नगश्रीशुज्योत्स्ना कुलिततुलयो ताम्रतलयोः
निलीये कामाक्ष्या निगमनुतयो नाकिनतयोः निरस्तप्रोन्मीलन्नलिनमतयोरेव पदयोः स्वभावदन्योन्यं किसलयमभीतं तव पदं रतिं नाशोणीं न भगवति ददाते शत्रुशतां वने पूर्वस्ये च सततमवने किं तु जगतां परस्येतं वेदः स्फुरति हृदि कामाक्षि सुधियाम् कथं वाचालोऽपि प्रकटमणिमञ्जीरनिनदैः सदैवानन्दार्द्रान् विरचयति वाचां यमजनान् प्रकृत्या तेषोणाच्छविरपि च कामाक्षि चरणो मनीषा नैर्मल्यं कथमिव नृणामां सलयते चलतृष्णावीचि परिचलनपर्याकुलतया मुहुर्भ्रान्तस्तान्त परमशिव वामाक्षि परवान् तिदीर्षु कामाक्षि प्रसृतरकर्माम्बुधिममुं गदाहं लप्स्येते शरणमणिसेतुं गिरिसुते विशुष्यन्त्यां प्रज्ञा सरिति दुरितग्रीष्मसमय प्रभावेन क्षीणे सदि मम मनः केकिनिषुचा त्वदीय कामाक्षि स्फुरितचरणाम्बोधमहिमा न पोमो साटोपं न कपदि सुदे किं न कुरुते विनम्राणां चेतो भवनवलभे सीम्निचरण प्रदीपे प्राकाशं ददति तव निर्धूततमसि असीमा कामाक्षि स्वयमलघु दुष्कर्मलहरी विगूर्णन्ति शान्तिं शलभपरिपाटीव भजते विराजन्ति शुक्तिनखकिरणमुक्ता मणिततेः विभत्पातो राजो तरिरपि नराणां प्रणमतां त्वदीय कामाक्षि ध्रुवमलघुवह्निर्भववने मुनीनां ज्ञानाग्ने अरनिरयमङ्घ्रिर्विजयते समस्ते संसेव्यग सततमपि कामाक्षि विबुधैः स्तुतो गन्धर्वश्रीसुललितविपञ्ची कलरवैः भवत्या बिन्दानो भवगिरिकुलं जृम्भिततमो बलद्रोही मादचरणपुरुहूतो विजयते वसन्तं भक्तानाम् अपि मनसि नित्यं परिलसत् घनच्छाया पूर्णं शुचिमपि नृणां तापशमनं न केन्दुर्ज्योत्स्नाभिः शिशिरमपि पद्मोदर्यकरं नमाम कामाक्ष्या चरणमधिकाचर्यकरणम् कवीन्द्राणां नानाभनितिगुणचैत्रे कृतवचः प्रपञ्चव्यापार प्रकटनकला कौशलविधिः अत कुर्वन्नब्जं सनगभृगुमुख्ये मुनिजनैः नमस्य कामाक्ष्या शरणपरमेस्ति विजयते भवत्या कामाक्षि स्फुरितपदभङ्गेरुहभुवां परागाणां पूरै परिहृतकलङ्कां व्यधिकरैः नतानामामृष्टे हृदयमुकुरे निर्मलरुचि प्रसन्ने निःशेषं प्रतिफलति विश्वं गिरिसुते तव त्रस्तं पादान् किसलयमरण्यान्तरमगात् परं रेखारूपं कमलममुमेवाश्रितमभूत् जितानां कामाक्षि द्वितयमपि भुक्तं परिभुवे विदेशे वासो वा चरणगमनं वा निजरिपोः गृहीत्वा यादर्थ्यं निगमवचसां देशिककृपा कटाक्षार्गज्योदेशमितममदा बन्धतमसः यतन्ते कामाक्षि प्रतिदिवसमन्तद्रडयितुं
त्वदीयं पादाब्जं सुहृदपरिपाकेन सुजनाः जडानामभ्यम्पस्मरणसमये द्वचरणयोः भ्रमन्मन्दक्ष्माभ्रुकुमुकुमितसिन्धु प्रतिपडाः प्रसन्ना कामाक्षी प्रसभमदरस्पन्दनकलाः भवन्ति स्वच्छन्दं प्रकृतिपरिपक्वापनिदयः वहन्नभ्यश्रान्तं मधुरनिनतं हंसकमसौ तमेवादः कर्तुं किमिव व्यदते केलिगमने भवस्यैवानन्दं विददपि कामाक्षि शरणो भवत्यास्तद्रोहं भगवति किमेवं वितनुते यदत्यन्तं तां यदि अलसगदिवार्ता स्वपि शिवे तदेतत्कामाक्षि प्रकृतिमृदुलं ते पदयुगं किरीटै सङ्कटं कदमिव सुरोगस्य सगते मुनीन्द्राणामास्ते मनसि च कदं शुशिनिशिते मनोरङ्गे मर्गे विबुधजनसम्मोदजननी सरागव्यासङ्कं सरसमृतुसञ्चारसुभका मनोज्ञा कामाक्षी प्रकटयतु लास्यप्रकरणं रणन्मञ्जीराते चरणयुगली नर्तकवधूः परिष्कुर्वन्मातः पशुपदिकपर्दं च शरणराट् पराचां हृत्पद्मं परमबनिदीनां च मकुटं पवाक्ये पादोदौ परिहरतु कामाक्षि ममदा पराधीनत्वं मे परिमुषितपादोज महिमा प्रसूने सम्पर्गात् अमरतरुणी कुन्दलभवैः अभीष्टानां दानादनिशमपि कामाक्षि नमतां स्वसङ्गात् कङ्केली प्रसवजनकत्वेन शशिवे धृता दत्ते वार्तां सुरभिरति पादो गिरिसुते महामोगस्तेन व्यतिकरभयात् पालयति यो विनिक्षिप्तं स्वस्मिन् निजमुनमनोरत्नमनिशं सराकस्योद्रेगात् सततमपि कामाक्षिरुचिरां किमेवं पादोऽसौ किसलयरुचिं शोरयति ते सदा स्वादुङ्कारं विषयलहरी शालिकनिकां समास्वाद्यश्रान्तं हृदयशुगपोदं जननि मे कृपाजाले पाले क्षणमहिषे कामाक्षिरभसात् गृहीत्वा रुन्दिता शरणयुगली पञ्चप्रपुटे दुनानां कामाक्षि स्मरणलवमात्रेण जटिम जरप्रौढिं गूढस्थितिनिगमनैकुञ्जकुहरे अलभ्यं सर्वेषां कतिचन लभन्ते सुकृतिनः चिरादन्विष्यन्तस्तव चरणसिद्धौ शतमितम् रणन्मञ्जीराभ्यां ललितकमनाभ्यां सुकृतिनां मनोवास्तव्याभ्यां मदिततिमिराभ्यां नकरुचा निधेयाभ्यां पत्या निजशिरसि कामाक्षि सततं नमस्ते पादाभ्यां नलिनमृदुलाभ्यां गिरिसुते सुरागेराकेन्दु प्रतिनिधिमुखे पर्वतसुते चिरालभ्ये भक्त्या शमतनजनानां परिषदा मनोभृङ्गो मद्गः पदकमलयुग्मे जननि ते प्रकामं कामाक्षि त्रिपुरहर वामाक्षि रमताम् शिवे संवित्पाशे शशिशकलशोढप्रियतमे शने गत्या गत्या जितमद गजेन्द्रसुरवरभे गिरिसुते यतन्ते सन्दस्ते चरणनलिनालानयुगले
सदा पत्तुं चेद् प्रमदकरियूतं तृढतरम् यशस्सूदे मादर्मधुरकवितां पक्ष्मलयते श्रियं दत्ते चित्ते कमपि परिपागं प्रतयते सदां पाशग्रन्थिं शिथिलयदिते किं न कुरुते प्रपन्ने कामाक्ष्या प्रणतिपरिपाटी चरणयोः मनीषा माहेन्द्रीं कगुपमिव ते कामपि दशां प्रदत्ते कामाक्ष्या चरणतरुणादित्यकिरणः यदि ये सम्पर्गे त्रुदरससमरन्ता कवयतां परिपाकं दत्ते परिमलवती शुक्ति नलिनी पुरा माराराति पुरमजयतम्बस्तव शदैः प्रसन्नायां यस्य त्वयदिहि नरशैलेन्द्रतनये पदं तत्कामाक्षी स्फुरतु तरसा कालसमये समायाते मातर्मम मनसि पाताब्जयुगली पदद्वन्द्वं मन्दं कदिषु निवसन्दं हृदि सतां गिरामन्ते भ्रान्तं हृदकरहितानां परिभृते जनानामानन्दं जननि जनयन्तं प्रणमतां त्वदीयं कामाक्षी प्रतिदिनमहं नौमि विमलम् इतं य कामाक्ष्या चरिननरिनस्तोत्रशतकं जिपे नित्यं भक्त्या निखिलजगताह्लादजनकं स विश्वेषां वन्द्यः सकलकविलोकैकतिलकः चिरं भुक्त्वा भोगन् परिणमति चित्रूपकलया पादारविन्दशतकं मुற்றும்